बाप कितना औठत रहलिया आ बुझा देते कि सोना चांदी देती होगा हमरे घर कैसे आ जले मांगे खाती कि होता इंदर चापत्ती घटल बा होता इंदर अपन चीनी घटल बा आ हम तो धर्मशाला बना के खोलले बानी ना आ कि आवा आवा लेके जा हम तो गई नहीं है कि चलो देखत देती है कि ना देती है कितना औठती है मर एक पूरा मौठर छोड़ा देता नहीं आ हमू मानम थोड़ी ना एकरा के लाइन पिलावल जरूरी बेटे अपने चल जाले घर में घुस घुस के केहू के घर में मांगे खाती आ दूसरा बेरी हम नहीं दे नून दे दे नमक दे दे गोईठा ना दे और की के ये चला के बनल बिया मैं चला की हम छोड़ा देता नहीं आवे ना दम काहे धनिया का होता है का हल्ला धनिया पुदीना कहता नहीं हो दे कपार पे में बात कदल बिया का भइल ह कपड़ा तो ठीके लागता जानता नहीं चबोरना बोके गइलनी गोइठा मांगे तो कहतिया नु कि देखो कोनिया भाग तो नून दे गोइठा मांगे चल जालू गैस नहीं हमर बतिया ना सुनेनी पहले का ह बोल सुनी पहले बतिया बोला कहतिया गोइठा दे दे नमक ना नहीं नून दे दे नमक दे दे दाल दे दे चावल दे दे लेकिन गोइठा ना दे तू एगो हत्ती मुत्ती गोइठा मांगे गइल घर में गैस नहीं की रखले ओही पर ना बनई तू अजी हाथ कोरिया होई चूल्हा पर बनई जो चीज ना देती हम वो चीज मांगे गई जान बुझ के का जरूरी बा गोइठा मांगला के नहीं खेदत ना हमरे घर का करे खतिया वेले का कर ना आवेले तो जाए तो छोड़ दो हमरे घर कुछ आवेले मांगे खतिया दे देबे गैस रखले बानी वही तो बात सब कोई गैस फैसिलिटी खो जाता आ तू बड़ो तो गोइठा पर बनई गोइठा के खाना न सोन रहेला अच्छा तो ठीक बात ले आइबो हुन से ले आइबो काय खातिर चलले काय खातिर बोली ना ओकर जे बुझागरा करे ओकर हां रो ओकर तरफ से जान बोली ठीक नो तो ओकरा अब ना दीही तो मारा हमार है बोलते न ओकर तरफ से ना दी तो ओकर से झगड़ा करब काय खातिर झगड़ा करे जे ओकर से झगड़ा करे जे अब हम बेचारा हम बुझ गेल बानी कि हमरा के का करे बाटे चल रवा उठी अब जाता नहीं हम तू झगड़ा करत रह कहां जाता नहीं जाता नहीं तनी काम कटिए करे हां दोरिया पर काम हां जाई ये त कामे बाटे जाता नहीं झगड़ा मत करी हे भगवान हमरो मरद नु न काम न धंधा कुछ कहीं उठा के चल एक बा हां आवा त फैक्ट्री में से पैसा नु बतावा इतना गोइठा पथले बिया आ मांगा त कहते कि गोइठे ना बाटे हां देखत के न बिया देख जाई त दादा साड़ी उठा के खुटिया के हमरा के दौड़ा ली जातन एकर ऐठले हम छोड़ा देतनी फिर नु अपना बेरी ना जाने ले कि हां हम मांगे जानी ओकर घर में त काहे खातिर ना लोग अपन दिन भुला जाला हने त एकदम धीरे से ऐसा नु ओकर पूरा अकले ठिकाने आ जाई अरे नोटिया बाजा ताटे मत बाज रे ते कम से कम हमारे साथ दे हां जो तू याद रखबे बुझिए जेबे कि केकरा से पाला पड़ल हटे हां और आइए हमरा से चपाती मांगा ताड़े आव ताड़ी चीनी मांगे हन त हमरा से यहाँ चीनी मांगे चपाती मांगे हम जब हम मांगत नहीं तो हमरा के खाए न देले सियो ज्यादा हो जाए तो उठा के ले ना जा पाए फिर अरे न ठीक जोरे अब लेके भागत ना तू आज नु बाप रे बाप एगो बाकी ना छोड़ी हमार माई रे माई कितना भारी बा जाए दो इतना मेहनत करतनी मेहनत के फल ना गोइठा मिलेला ए भगवान जी हाथ ना बेरा हो गल खाने पानी बनाए में इतना लेट हो जाता नु का बताए कि हम गोइबो ना कहीं कने गोइठा नु आही माई अरे ई कैसे इतना गोइठा हम तो बरोबर सरिया के गोरा नहीं हे भगवान जी का जाने कौन नतियन के हैया फूटत रहला नु त रानी मंगन धोनी के कन के करेजा में आग लागल रहल ठंडा लागत तो गोइठा चुरा के लेके गोइल बैसन रानी नती लोग ओकन लोग देख ले हम नु तो ध के आंखिया आ भड़का दे हम हाथ में तोड़ दे भगवानो ऐसा नहीं बाड़न जब चुरात लिसन होई बाड़न ओकन के जंगरा में घून लग जाइत हई बतावा हो हम मर के पता नहीं आ कुल रानी आ नती लोग का जाने कौन चुरा के केवनन के करेजा में आग फूकर रहल त गोइठा ले और कोनो के गोइठा ना लोकला हुन्ने तो गोइठा बोला ही बउए काहे ना रानी ले गुजर जात ले बूढ़ावे के बताई ओही नतिया हमरा के घर में न तले गरम पानी करे तले हई करे त हौ करे में लेट कर दरसा न त नानु ले रहती सन आई हम भोरा ही आई रनी बहारी तो घर निमने हमर गोइठा रहला
आई अभी लगल के बात हुए हम जाना तनी ए बा बुढ़ावे के जात नते के गरिया के आई त बुझाइयो करे के का जी बाबूजी हम लोग घर में के कुल काम काज करे में निक लागत हुए ना आई का जाने केन नतियन के हइया फुटर वाला केन रानी मंग धोनी के करेजा में आग लगो मंगियन में आग लगाए अरे कहबू कुछऊ किया है तर बकवा कहबू बकवा तनी कुल गोइठा चुरा के लेके चल गुली बैसन पता ना हम एक बार अब हम ही जान दनी के रानी मंग धोनी केनन के करेजा में आग फुटर वाला हुए केन के भतारन के चित्ता बोझे के ले गुरला यार अरे के ले गइल भाई बताइबो देखला रात तो आई घरी हाथवा में मोड़ के तोड़ देती का जाने केवन लेके गोइलिया लेकिन सुन ली आज के बाद अब हमरा के रोका मत और हमरा जौन बनाई में खियाई दोने खाए बनाए के नौ किस्म का हम खाना ना बनाई आई कतना हम मर मर के गोइठा पतले रहनी जी हाय हाय हमर हाथ पतत पतत कैसे नहीं कुल करिया हो गइल बउए अरे तो बात कुल चुरा लेली सन ई तो बात तो हमारा से कहलो ठीक है बाटे बाकी तो हुल तर ख्याल में नहीं खूब तो चल जाता लोग हेने होने घूमे फिरे हां घूमे फिरे जाते नहीं हम जब आवे नु रास्ता ले जब जानी तब अपने गोइठा पे नजर रखी ना आई ई तो कहीं तो गोबरा हम धो के तनी हाथ धो के आ चल गुनी गोइठा पे देखी रोरा घर द्वार देखत रह हम जात ने ओ जे दिन भर हम बैठल रह आ देखम कौन नतियन के केवना रानी मंग धोनी के बापा कटनिन के नु करेजा में हम गोइठा हमर गड़ल बगे ए बा जिन बेटा जन उनका के ना हम छठी के दूध याद दिला देन तो फिर हमरो नाम ना असल बाप के बेटी ना देखत रह बाप रे बाप कह दिन भर हनी का गोइठा चोरा चोरी होखे लागल जाड़ा के मौसम बा कौनो ले गोल हो सनी आग बबूल हो गइल का करो इहो तो पाथत या बेचारी करो का भाई एकदम मजबूर बा आदमी बहरी के घर बा आ जेकरे सहता से ही लेके भाग जाता देखत नहीं कौन रानी मंग धोनी आ कौन नती लो आवत न ओकर ना हाथ तुर के हाथ में धरनी तो हमू ना अब देखस कैसे हम जे लुका के बैठल हम केने से केवन नतिया आ केवन रानी आवत ऐसे देखते बा कहां बिया बड़ा शांति लागता बुझाता कि फेरो सुतल बिया सूत एने सूत एने तोर मोय धन हम हड़पतनी आज पूरा काम बिखरल बाटे रोज समेट के रखेले हई ऊपर आज गोइठवा बाटे जायदा गरियाओ छ देनु हां गरियाओ ते ये रानी हियो जई दिन मांगे आई रहे वही दिन हम जननी बाप रे चोटी निकर खानदानी पूरा चोटी सब एक के बार लेके 2 दिन के अंदर तो मैं हम खाली कर देम ओकर बाद से गरियाओ न गरियाले से का होई तोरे न फेंक जाई रख जल्दी देखे जल्दी रख त नि बाप रे बाप हने त रानी गरिया पर ले गरिया तोरे मुंह में किर पे तोरे मुंह में थियो कि देखिए न हां नि त अरे का रे का हो हेने सुना कहाँ लेके जेबू आय अपन केकर लाश जरावे के ले जता अपन भतार के धारा झोटा पटक त मरिए जेबू अरे जाए तेरू तू गरियावत न रहलू मर दिया तेई से न तोर घर पहुंचावे खातिर घरे पहुंचाए खातिर हमरा रखतल हो इने को कत अपन भतारा के करेजा पे चित्ता बोझे खातिर ले जता नहीं आय अरे तोला शर्म ना लगल रे तोला शर्म ना लगल रे कैसे हिम्मत भइल रे ऑलेज बरे मर गई नी मर गई मर सांस फूल तटे चोरा के ना ला शर्म ने के लगत घट ही कहि का हमर गोइटा चोरा के ले भलाई के कोने जमाने नहीं थे दादा रे दादा नहीं था अरे हम ना बोलते थे का कावन जी भलाई के ना रे ते तो वही दिन आई रे त हम बुझा गोल त गोइठा मंगाइबो त का करे आइल बड़े ए देखा तो खानदाने पूरा चोटी न तोर ससुर चोरा के सही हमर बॉयला लेके बांध देलस अपने घरे हां मेरा खानदान पे जतिया होई न देखा तोर खानदान चोरा तोर अरे देख ना तू तो बुझा गोल बिया पकड़ाइल बड़े मोहल्ला पे पकड़ाइल बा मुंह के आगे बोलत है मार भक्कर तू जान नहीं हम तो सारे आज तो हम छोड़म ना देखिए कैसे आओ फरिया ले आओ फरिया ले हम बाबूजी एबरा चट्टीनिया पकड़ा गुल बेबरा कर हम छोड़म ना काम होई देखी हाय चट्टीनिया रोज चला के हां हां एक तो खानदान पूरा चट्टीन है बुढ़ा मत कर मार
तब एकदम मिजाज ठीक हो जाए हम ना मरम का मैंने दिखा का मारे के तोरा मटन बा चोरी से न जाई मरबे हां मरबे होई देखा अरे होई देखो ले होई देखा ए देखा कदे तनी दूरे रह हमर मरता जिन घर का पार छील पड़ो कदे तनी अपने पता के समझा ओकर बाद हमरा समझे अरे चट्टी नहीं है तोर त खानदान पूरा चट्टी में का भाई आइल बड़ा का पूछे आइल बड़ा आई एक अल्लाह से आई कोची बता दे के घूमे ले ना दिया हम चट्टी में हाय हमार पर तो रोज हटाना गोइठा अरे तो भाग के धैर्य निकाल ए बुढ़ा तनी हटवा गिरा मेहरा रुचना चोरी तू कर बा हवा नहीं जले रुको मार इनका करे बस मारे रुको हटार मार के खराब कर दे काटे बारी के मार हां हां हाय ले जा तगाड़ी ले जा हटा जाइल अरे हम तगड़ी तगड़ी तर हाय देखो हाय जबाना लेके आई भी है पहले अपने मेहरारू के समझा दो पहले हमारी बात सुन लो का भाई बाहर मेहरारू हमें गोइठा चुरा के लेके जाती हम गोइठा चुराएम जी रोग लागत अच्छा ठीक बस चुरा ले तो का हाय का करे आई रे चुरा लिया हाय जबाना लेके कोनो समझ चल बा बलियारी मत या तोड़ा बलियारी खतनी ना ए बुढ़ा सुनो हाय मोर छिलवा के ई का करता वो है ना सुना है ना सुना है सुनो का मेहरे सदर में लौटता वो ए थोड़ा मजा काहे ना बतिया शांति रहो हट हट ए बुढ़ा जा तू जा घरे जा जा काहे कते जाई ई जब हम घर के जमीन में बसल बनी कोई के खोल में फंस मारम ना हम काहे कोई चल लिया हां चुराई मारी मारत ना आई चुराई हां चुराई तुम चुप दिखवाओ बलियारी को चला कहा तनी हम ए तो भाई जबाना लेके मेहरारू है फड़ा ना में मारे के कौन बुढ़ाओ ए दूर रह ए बुढ़ऊ चुप रह लगो मारे मारे के कोना में डालबा मार के हम खराब कर दो अजी बाबूजी चली लंगन के संग ना लगल हुए लंगन ही हो हाय थोड़ पर हक मार गई मुआ घर बात के बदल तो हदी के तो लोग चुप रहलो अच्छा ई बताओ भइल ह का तनी जी का भइल ह ई कल खूब गरियात रही हमर नाम ले लेके क्यों चुरैले हम कनी न जा चुराइले नहीं खु ना जी तो काहे गोरिया बताइयो वैसे ही हां हमनी के भांग न पियल बनी जा है जे लाज शर्म नहीं के लगत तू जा हाय अपन तगाड़ी मगाड़ी लेके जो तगाड़ी पगाड़ी का हमरा नहीं के बुझाई ना जानत नहीं कि कैसा न का जानत नहीं बाबूजी हम एकर कुल जानत नहीं वही हम जानत नहीं एकर गोइठा सरियात रहने तो आते कहते ए दीदी गोइठावा दिन ना तो हम कहनी ना हमर गोइठा तो नहीं बगे हमर चूल्हा पे खाने में तो गैसो पे बन जाई आई वही दिन आई रानी का मंग धोनी के हम जानत नहीं जब से हमर बैल चोराइला से कर बुढ़ावा तबे से हमरा आंखी में कनी के गोरम रहला कनी के मन बढ़ गइल बा ताकल ना चाहिए नहीं कनी रे बोले नहीं का चल चोरी अच्छी नहीं आज के बाद उ चोरावले भुलाइए जन धक हम मन रहे तो बहिए तोड़ दी हां अभी जानते नहीं के हम जातन कुल गोइठा में ना ताला मार के रखनी तो फिर से बात कर हई देखो रानी गिरा देले बिया बापा कटनी कैसे अपने मर्दा के चीता में नातिया लड़े हो तो हमारा के धोई के उनका जवानी छटका देबा भी जानते नहीं खा देखस एकरे नाप के बक्सा बनवाई आ ताला मार के रखब तब गांव वाला देखी